सत्त्वं यत्तत्पराभ्याम् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् भूतेर्भूतेन्द्रियैस्ते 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 वपुरुधि बहुशः वपुरुधि बहुशः वपुरुधि बहुशः श्रूयते व्यासवाक्यम् श्रूयते व्यासवाक्यम् श्रूयते व्यासवाक्यम् भूतेर्भूतेन्द्रियैस्ते वपुरुधि बहुशः श्रूयते व्यासवाक्यम् भूतेर्भूतेन्द्रियैस्ते वपुरुधि बहुशः श्रूयते व्यासवाक्यम् भूतेर्भूतेन्द्रियैस्ते वपुरुधि बहुशः श्रूयते व्यासवाक्यम् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् भूतेर्भूतेन्द्रियैस्ते वपुरुधि बहुशः श्रूयते व्यासवाक्यम् सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् भूतेर्भूतेन्द्रियैस्ते वपुरुधि बहुशः श्रूयते व्यासवाक्यम् तस्वच्छत्वात् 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 यदच्छादिद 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 परसुखचिद्गर्भनिर्भासरूपम् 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 तस्मिन् धन्यारमन्दे तस्मिन् धन्यारमन्दे तस्मिन् धन्यारमन्दे तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते तस्वच्छत्वात् यदच्छादिद परसुखचिद्गर्भनिर्भासरूपम् तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते तस्वच्छत्वात् यदच्छादिद परसुखचिद्गर्भनिर्भासरूपम् तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते तस्वच्छत्वात् यदच्छादिद परसुखचिद्गर्भनिर्भासरूपम् तस्मिन् धन्यारमन्दे श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते
സത്വം യത്തത്പരാഭ്യാം അപരികലനതോ നിർമ്മലം തേന താവത് ഭൂതേർഭൂതേന്ദ്രിയൈസ്തേ വപുരുതി ബഹുശഃ ശ്രൂയതേ വ്യാസവാക്യം തസ്വച്ഛത്വാത് യദച്ഛാദിത പരസുഖചിദ്ഗർഭനിർഭാസരൂപം തസ്മിൻ ധന്യാരമന്ദേ ശ്രുതിമതിമധുരേ സുഗ്രഹേ വിഗ്രഹേ തേ സത്വം യത്തത്പരാഭ്യാം അപരികലനതോ നിർമ്മലം തേന താവത് ഭൂതേർഭൂതേന്ദ്രിയൈസ്തേ വപുരുതി ബഹുശഃ ശ്രൂയതേ വ്യാസവാക്യം തസ്വച്ഛത്വാത് യദച്ഛാദിത പരസുഖചിദ്ഗർഭനിർഭാസരൂപം തസ്മിൻ ധന്യാരമന്ദേ ശ്രുതിമതിമധുരേ സുഗ്രഹേ വിഗ്രഹേ തേ സത്വം യത്തത്പരാഭ്യാം അപരികലനതോ നിർമ്മലം തേന താവത് ഭൂതേർഭൂതേന്ദ്രിയൈസ്തേ വപുരുതി ബഹുശഃ ശ്രൂയതേ വ്യാസവാക്യം തസ്വച്ഛത്വാത് യദച്ഛാദിത പരസുഖചിദ്ഗർഭനിർഭാസരൂപം തസ്മിൻ ധന്യാരമന്ദേ ശ്രുതിമതിമധുരേ സുഗ്രഹേ വിഗ്രഹേ തേ വേദവ്യാസ മഹർഷി പല പുരാണങ്ങളിലായിട്ട് പറഞ്ഞിരിക്കുന്നു, രജസ് തമോ ഗുണങ്ങളോട് ഇടകലരാത്തതുകൊണ്ട് പരിശുദ്ധമായ സത്വഗുണം കൊണ്ടും അതിൽ നിന്ന് തന്നെ ഉണ്ടായിട്ടുള്ള പഞ്ചഭൂതങ്ങളെ കൊണ്ടും 11 ഇന്ദ്രിയങ്ങളെ കൊണ്ടുമാണ് അങ്ങയുടെ കോമള രൂപം രചിക്കപ്പെട്ടിരിക്കുന്നത്. ആ നൈർമല്യം ഒട്ടും മറയില്ലാതെ പുറത്തേക്ക് വഹിക്കുന്ന ഉള്ളിലെ ചിദാനന്ദരസം കൊണ്ട് പ്രകാശപൂർണമായ അങ്ങയുടെ വിഗ്രഹം കേൾക്കാനും സ്മരിക്കാനും എത്ര ആനന്ദമാണ്. ഇത്ര എളുപ്പത്തില് ഗ്രഹിക്കപ്പെടാവുന്ന അങ്ങയുടെ മോഹന രൂപത്തില് സുകൃതം ചെയ്തവര് രമിച്ചുകൊണ്ടിരിക്കുന്നു. ഹരേ ഗുരുവായൂരപ്പാ ശരണം.